आज भिडियो आम जाना कि केउ मासरे जन्मित पिला सबुठ अधिक बुद्धिमान एवं भाग्यशाली होता। आज भिडियो देखिबा परे आपण बहुत किछि शिखिबा को पाई परिबे। ज्योतिष शास्त्र अनुसार जन्मर समय व्यक्तिर जीवन को बहुत मात्रा रे प्रभावित करिथाय, परंतु आपण मानकु जणा अछि कि भाग्य कर्म उपर ही निर्भर करिथाय, किंतु किछि आमर पूर्व जन्मर कर्म उपर भी निर्भर करिथाय। जेमिति कि आपण देखिथिबे कि कोनोसी पिला धनी घरे जन्म नहीं थाए तो केउ पिला गरीब परिवार रे जन्म नहीं थाए। एमिति काहेकि होई थाए कोन आपण केबे भाबिछंती कि? बंधुकोण यह आमर पूर्व जन्मर कर्म कारण होई थाए। जेउ लोक पूर्व जन्म रे बहुत पुण्य कर्म करिथांती एवं धर्मर मार्ग रे चली थांती, सही लोक धनी घरे जन्म नहीं थाए। एवं जे बहुत पाप कर्म करिथांती से गरीबी एवं दुख को साथी रे नहीं कर जन्म नहीं थाए। केवल एतिके नुहे, किछि लोक बहुत सुस्थ रही थांती तो किछि लोक बहुत बीमारी रही थांती। एही सब किछि ही आमर कर्म उपर निर्भर करिथाए। एवं जदि आमे चेष्टा करिबा तो आमे आमर जन्मर अवस्था बदलई पारिबा। एमिति होई पारे कि ग्रंथरे लेखा होइतिबा कथा सत हेउ एवं आमर पूर्व जन्म रे करा जाइतिबा पाप अनुसार आमर जन्म एही दुनिया रे होई थाउ। किंतु गोटे थर जदि आमे जन्म नहीं जानती तो आमर लक्ष्य आमर ज्ञान एवं आमर कर्म आमको भाग्यशाली बनई देई थाए। एही कथा को आगो को बढ़ाइबा पूर्वरु जदि आपण केउ मासर जन्म होइथिबा पिला भाग्यशाली एवं बुद्धिमान होई थांती एही विषय रे भाबुछंती तो एही भिडियो आपणक पई बहुत महत्वपूर्ण साब्यस्त होई पारे। काहेकि ना अलग अलग मासरे जन्म होइथिबा पिलार भाग्य रे केउ प्रकारर परिवर्तन आसी पारे, यार एक संक्षिप्त विवरणी आपणकर पाखरे प्रस्तुत करा जाउछि। एहा पूर्वरु एही भिडियो रे आगो को कहा जाइतिबा तथ्य विषय रे जानिबा परे आपण आपणकर पिलांकु भाग्यशाली भाबिबाकु लागंतु। आमे आपणकु कहि देबाकु चाहुचे कि जेते भी महत्वपूर्ण तथ्य कहा जाउछि ताहा विभिन्न प्रकारर शास्त्र एवं ग्रंथर आधार रे कहा जाइअछि, किंतु यह संपूर्ण रूपे आपणकर कर्म एवं ज्ञान उपर निर्भर करिथाय। जदि आपण सही प्रकारर ज्ञान अर्जन करि न थांती तो आपणकर कर्म व्यर्थ होई जाय एवं सही समय रे आपणकर भाग्यशाली मासरे जन्म नेबा भी कोनोसी कामरे आसीब नाही। एथिपाई केउ मासरे जन्मित पिला भाग्यशाली एवं बुद्धिमान होई थांती एही तथ्य विषय जानतु एवं आपणकर जीवन रे आसीबाकु थिबा समयर एक संक्षिप्त विवरणी विषय रे बुझी जांतु। एही आधार रे ज्ञान अर्जन करंतु एवं जीवन रे सफलता को सहज बनांतु। जेमिति कि आमे आपनको कहिलु कि आपणकर भाग्य आपणकर ज्ञान एवं कर्म उपर निर्भर करिथाय। एही कारणरु आपण केउ भी मासरे जन्म हुअंतु ना काहेकि जदि आपण सठिक ज्ञान अर्जन करिवे एवं सठिक कर्म करिवे तो आपण भाग्यशाली बनि पारिबे। किंतु केउ मासरे जन्मित पिलामानक पई जीवनर केउ रास्ता बहुत भल होई थाए, जहा द्वारा ताको जल्दी ही सफलता मिली पारिबो। यह जानिबा पई अलग अलग मासरे जन्मित पिलामानकर आगको आसीतबा भविष्यत पई एक छोट भिडियो आपणक पई प्रस्तुत करा जाइछि, जाहाकु जानिबा परे आपण आपणकर पिलामानंकु उचित मार्गदर्शन देई पारिबे एवं ताकु जल्दी ही भाग्यशाली एवं सफल व्यक्ति बनई पारिबे। जानुआरी एवं फेब्रुआरी रे जन्म होइतिबा पिला जेउ पिलामानकर जन्म जानुआरी किमा फेब्रुआरी मासरे होई थाए से बहुत परिश्रमी होई थांती। एही मासरे जन्मित पिला छोट बयसरु ही तांकर भाग्य को बनैबारे लागि जांती। एही मासरे जन्मित पिला काहा उपरे भी भरोसा करि न थांती, जेउ कारणरु तांको सहित धोखा भी होई थाए, किंतु निजर जीवन रे बहुत सफल व्यक्ति होई जांती। निजर कठिन परिश्रम द्वारा से तांकर जीवन रे सफलता पाई थांती। मार्च एवं एप्रिल मासरे जन्म होइतिबा पिला जेउ पिलामानकर जन्म मार्च किमा एप्रिल मासरे होई थाए से बहुत ही क्रोधित होई थांती। एमानकर भितरे बहुत आक्रोश रही थाए एवं एमाने एमानकर भाग्य को बनैबा पाई एमाने काहाकु भी क्षति पहुंचाई पारंती। एमाने एमिति व्यक्तित्व संपन्न होई थांती कि एमाने काहार होई न थांती, केवल निजर फायदा विषय भावी थांती एवं एथिपाई केते थर भूल निष्पत्ति मध्य नहीं जाई थांती। एही प्रकार पिला
କାହାର କଥା ଶୁଣି ନଥାନ୍ତି। ସେମାନେ ନିଜର ସଫଳତା ପାଇଁ କାହାକୁ ବି କ୍ଷତି ପହଞ୍ଚାଇ ପାରନ୍ତି। ଏହି ମାସରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିବା ପିଲା ବହୁତ ଶକ୍ତିଶାଳୀ ହୋଇଥାନ୍ତି। ମଇ ଏବଂ ଜୁନ୍ ମାସରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିବା ପିଲା, ମଇ କିମ୍ବା ଜୁନ୍ ମାସରେ ଜନ୍ମିତ ପିଲା ବହୁତ ସାଦାସିଧା ହୋଇଥାନ୍ତି। ଏମାନେ କାହାର ବି ସାହାଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ଆଗକୁ ଗୋଡ଼ ବଢ଼ାଇ ଦେଇଥାନ୍ତି, ଯେଉଁ କାରଣରୁ ଏମାନଙ୍କ ସହିତ ବହୁତ ବେଶୀ ଧୋକା ବି ହୋଇଥାଏ। ଏହି ପ୍ରକାରର ପିଲା ସମୟ ଅନୁଯାୟୀ ଦୁନିଆର କଲ୍ୟାଣ କରିବାର ରାସ୍ତାରେ ଚାଲିଥାନ୍ତି କିମ୍ବା ବହୁତ ବେଶୀ ଧୋକା ହେବା କାରଣରୁ ଅଧର୍ମର ରାସ୍ତାକୁ ବାଛି ଦେଇଥାନ୍ତି। ଏହି ପ୍ରକାରର ପିଲାମାନଙ୍କର ଭାଗ୍ୟରେ ପ୍ରତିଟି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଧୋକା ଲେଖାଯାଇଥାଏ। କେତେଥର ସେମାନେ ଲୋକମାନଙ୍କର ସାହାଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ଆଗକୁ ଆସିଥାନ୍ତି, କିନ୍ତୁ ସେହି ବ୍ୟକ୍ତି ଏମାନଙ୍କୁ ଧୋକା ଦେଇଥାଏ। ଏହା ସତ୍ତ୍ୱେ କିଛି ପିଲା ଏମିତି ହୋଇଥାନ୍ତି ଯିଏ ଧର୍ମର ମାର୍ଗକୁ ଛାଡ଼ି ନଥାନ୍ତି ଏବଂ ସେହି ରାସ୍ତାରେ ନିଜର ଭାଗ୍ୟ ନିର୍ମାଣ କରିଥାନ୍ତି। ଏହାଛଡ଼ା କିଛି ପିଲା ଏମିତି ହୋଇଥାନ୍ତି କି ସେମାନେ ଧୋକାରେ ଆହତ ହୋଇକରି ଅଧର୍ମର ରାସ୍ତା ବାଛି ଦେଇଥାନ୍ତି। ଜୁଲାଇ ଏବଂ ଅଗଷ୍ଟ ମାସରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିବା ପିଲା, ଯେଉଁ ପିଲାର ଜନ୍ମ ଜୁଲାଇରୁ ଅଗଷ୍ଟ ମାସରେ ହୋଇଥାଏ, ସେମାନେ ବହୁତ ହିଁ ସମ୍ବେଦନଶୀଳ ହୋଇଥାନ୍ତି। ଏହି ମାସରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିବା ପିଲାମାନଙ୍କର ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ବହୁତ ସରଳ ହୋଇଥାଏ। ସେମାନେ ବହୁତ ହିଁ ସୁଖଦ ଜୀବନ ବଞ୍ଚିଥାନ୍ତି। ସେମାନେ ଅନ୍ୟମାନଙ୍କର ସେବା କରିଥାନ୍ତି ଏବଂ କାହାର ଖୁସିରେ ନିଜର ଖୁସିକୁ ପାଇଯାଇଥାନ୍ତି। ଏହା ସହିତ ସେମାନେ ଅନ୍ୟମାନଙ୍କର କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ବହୁତ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ହୋଇଥାନ୍ତି। ନିଜର ପିତାମାତାଙ୍କ ପାଇଁ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ହୋଇଥାନ୍ତି। ଏହି ମାସରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିବା ପିଲା ଦୁନିଆ ସାରା ନିଜର ଖ୍ୟାତି ବଢ଼ାଇଥାନ୍ତି ଏବଂ ଆଗକୁ ବଢ଼ିଥାନ୍ତି। ସେପ୍ଟେମ୍ବର ଏବଂ ଅକ୍ଟୋବର ମାସରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିବା ପିଲା, ସେପ୍ଟେମ୍ବର ଏବଂ ଅକ୍ଟୋବର ମାସରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିବା ପିଲା ବହୁତ ହିଁ ଭଲ ସ୍ୱଭାବର ହୋଇଥାନ୍ତି। ଏହି ମାସରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିବା ପିଲା ଈଶ୍ୱରଙ୍କ ଉପରେ ଭରସା ରଖିଥାନ୍ତି ଏବଂ ବିନା ଛଳ କପଟରେ ନିଜର କାର୍ଯ୍ୟକୁ କରିଥାନ୍ତି ଏବଂ ଫଳର ଚିନ୍ତା ଈଶ୍ୱରଙ୍କ ଉପରେ ଛାଡ଼ି ଦେଇଥାନ୍ତି। ଏହି ମାସରେ ଜନ୍ମିତ ପିଲା ନିଜର ମାତାପିତା, ଭାଇ ଭଉଣୀ, ପତ୍ନୀ ଯେମିତି ଘରର ସମସ୍ତ ସଦସ୍ୟଙ୍କ ପାଇଁ ଗର୍ବର କାରଣ ବନିଥାନ୍ତି। ନଭେମ୍ବର ଏବଂ ଡିସେମ୍ବର ମାସରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିବା ପିଲା, ଏହି ମାସରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିବା ପିଲା ବହୁତ ସ୍ଥିର ଏବଂ ଧୈର୍ଯ୍ୟ ସ୍ୱଭାବର ହୋଇଥାନ୍ତି। ଏହି ପ୍ରକାରର ପିଲାର ଜୀବନରେ ଅନେକ ସମସ୍ୟା ଆସିଥାଏ, କିନ୍ତୁ ସେ ନିଜର ଧୈର୍ଯ୍ୟ ଏବଂ ସ୍ଥିର ସ୍ୱଭାବ କାରଣରୁ ସବୁଠୁ ସହଜରେ ସମସ୍ୟାରୁ ବାହାରି ଯାଆନ୍ତି। ଏହି ମାସରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିବା ପିଲା ଅନ୍ୟ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ବୁଝିବାରେ ବି ବହୁତ ପ୍ରଖର ହୋଇଥାନ୍ତି। ସେମାନେ ଲୋକମାନଙ୍କୁ ବହୁତ ଭଲ ଭାବରେ ବୁଝିଥାନ୍ତି ଏବଂ ସ୍ଥିରତାରେ ନିଜର ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟକୁ କରିଥାନ୍ତି ଏବଂ ପରିଣାମ ସ୍ୱରୂପ ଧୀରେ ଧୀରେ ସଫଳତା ପାଇଥାନ୍ତି। ତେବେ ଆପଣ କେଉଁ ମାସରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲେ ଆମକୁ ନିଶ୍ଚୟ କମେଣ୍ଟ କରି ଜଣାଇବେ ଏବଂ ଭିଡ଼ିଓକୁ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିବେ ଏବଂ ଭକ୍ତିର ସହକାରେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଅବଶ୍ୟ ଲେଖନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।